শুনিলে এবারে আমটা পুরা পাড়ি দেবো। अच्छा ठीक है नहीं चापते क्या ইমামুল কয় আম বিচবই তুই দূর দূর চুপ করতে সে আম গিলা বেচবে ठीक ठीक তোরা গাছ চাপে না না আমি গাছ নিয়ে চাপবো। क्या की बेले এবার ওদিনকার গাছ চাপলিয়ে মালিক টাইলে আমাকে ধরি কে গাছটাই বাঁধলো। ए वो तो टेंशन के लिए हमें ये ना कोई तो खाते जान दे देबे वो अब को बहुत नाम है तो नाम टा कभी आई क्या लग रही है क्या लग गई क्या लग गई को जिली जिली आम गिला ये कर दिए थे